नमस्कार, जय जोहार। आप मन देखत हो छत्तीसगढ़िया राज। लगातार भाजपा के सरकार हे और लगातार छत्तीसगढ़ म शोषण होवत जावत हे, लगातार बिजली बिल के वृद्धि बाढ़त हे। हमर साथ कुछ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी मन मौजूद हे। आओ जानथन बिजली बिल ला लेके का कुछ करने वाला हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। तो भैया, बिजली बिल ला लेके आप कुछ का बोलना चाहते हैं? जोहार छत्तीसगढ़ महतारी, आपके चैनल ला देखइया जम्मो संगवारी मन ला जोहार करत हूँ। बिजली बिल ला लेके मैं यही कहूँ कि लगातार जो यूनिट बाढ़े हे, यूनिट के जो दर बाढ़े हे, कहीं न कहीं हताशा और परेशान करने वाला हे। जो सरकार हे, एकर जो रीति हे, एकर नीति हे, बहुत गंदा नीति कर डरे हे। अउ एक बोले जाथे कि आप सोलर पैनल लगाओ, सोलर पैनल लगाओ, लगातार चिल्लात हो करके। मैं ये कहना चाहूँ कि भाई, आप ह छत्तीसगढ़ के बिजली ला बेच के राजस्थान ला बेचत हो, अन्य प्रदेश ला बेचत हो, और यहाँ छत्तीसगढ़ जो बिजली उत्पादन करथे, वो बिजली उत्पादन के जो वास्तविक हकदार हे छत्तीसगढ़िया मन ह, जो रथे, ओमन ला नहीं मिल के आप 1200 यूनिट मुफ्त में अभी नवरात्रि में आप बाहर के देवत हो, ये बहुत बड़े निंदनीय हे, अशोभनीय हे। और मैं कहना चाहूँ कि आप बहुत बड़े बात करत हो सोलर सौर योजना के, तो आप सोलर सौर योजना सबसे पहले राजस्थान में ट्राई करके देखो ना भाई। हम तो छत्तीसगढ़ में बिजली उत्पादन करत हन, तो आप लोग छत्तीसगढ़ में ही आप लोग काबर लगत हे ट्राई करे बर? हर चीज ला आप छत्तीसगढ़ में ट्राई करत हो, काबर? यहाँ विरोध करे नहीं करके करत हो का? आप ला नियमतः जिहाँ बिजली नहीं है, जिहाँ बिजली बेचते हो, वहाँ सबसे पहले सोलर पैनल लगाए के व्यवस्था करो, तब कहीं जाके आप छत्तीसगढ़ के बारे में सोचो। छत्तीसगढ़ में सब चीज़ पर्याप्त है, यहाँ धन संपदा, कोयला, बिजली, पानी सब पर्याप्त है, लेकिन आप मन के गलत नीति के कारण छत्तीसगढ़िया मन भूखा मरत हे, छत्तीसगढ़िया मन ऊपर कर्ज से लादत होवत हे, और छत्तीसगढ़िया मन की स्थिति ऐसे हो गई है कि आप ओला हर तरह से कर्जा से लदत हो, ताकि ओमन ह खुद से आत्महत्या करे बर ओमन तैयार हो जाए। ये मुसीबत में आप मन ला दे हो, तेकर लगातार विरोध करत हन छत्तीसगढ़ क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी ह। बहुत जल्दी 23 तारीख के जबरदस्त आंदोलन होवत हे, जेमे आपके कान खड़ा कर दे जाही और आपके आँख से आंसू और खून निकाले के काम छत्तीसगढ़ क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। जोहार छत्तीसगढ़ महतारी। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आंदोलन से भी सरकार अगर नहीं मानही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के का रणनीति? जोहार छत्तीसगढ़, मोर नाम घनश्याम नेताम, अध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना पाटन। जैसे सर कि आप बोलत हो कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आंदोलन से अगर सरकार नहीं मानही, हमर तो बूता है, हमर तेवर है, पहली निवेदन, आवेदन, फिर दे देना है। ये रूप में हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी अपन तेवर के साथ काम करही। लगातार देखत हन बिजली बिल के बिना कोई पूर्व सूचना के कटौती करे जात हे और बिजली बिल ऐसे लगातार बढ़ात हे जैसे हमन कोनो महल में, महल ला रोशन करे जात हन। का हमन पाँच ठन लट्टू के जगह का 20-20 ठन लट्टू जला के चालू कर दें? का एक ठन फ्रिज के जगह पाँच-पाँच ठन फ्रिज ला उपयोग करे चालू कर दें? त अइसन बिजली बिल बाढ़त काबर हे? बिजली बिल के दर म पारदर्शिता लाना चाहिए, जो भी ओमे शुल्क लगत हे, स्पष्टीकरण रहना चाहिए। खराब रीडिंग के और तेज चलत जो मीटर हे, ओकर बर इंडिपेंडेंट सिस्टम लाना चाहिए। लगातार छत्तीसगढ़िया मन के साथ एमन तो शोषण करत जावत हे, और ये बिजली बिल के दर ला बढ़ा के बहुत बड़े शोषण, ये लड़ाई जो है छत्तीसगढ़िया क्रांति सेना के नो है, ये आम जनता के लड़ाई है। एमना भाजपा, कांग्रेस, छत्तीसगढ़िया क्रांति, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, ये सब कुछ नहीं। हर घर के, चाहे मध्यम वर्ग के परिवार हो, गरीब परिवार हो, चाहे छोटे व्यापारी हो, हर झन ला ये जो बिजली दर बढ़त हे, ये असहनीय हो जावत हे। जोहार छत्तीसगढ़। कहना चाहूँ भैया, बिजली बिल लेके, सरकार ला लेके। बिजली बिल, बाढ़त बिजली बिल के बारे में मैं बोलना चाहत हूँ, ये सरकार ह अपन आप ला लगातार निम्न वर्गीय, मध्यम वर्गीय के हितैषी बोलथे। ये कौन से भाषा के उपयोग करत हे? कौन जगह से आप साबित करहू कि आप निम्न वर्गीय, मध्यम वर्गीय मन के आप हितैषी हरो? आप लगातार देखो, हर मनखे अपन गांव के मिल मन के संख्या ल देखे, आटा चक्की मन के संख्या ल देखे, आटा चक्की के संख्या बाढ़त हे कि कम होवत हे? आज शुद्ध रूप से आटा के उपयोग हम कब कर पाबो? जब हमर गांव में उचित दर में आटा चक्की में पिसाई होए, हम अपन घर के गेहूं ला साफ सुथरा करके वो आटा चक्की में लेगथन, अउ उहाँ ले हमला शुद्ध रूप से आटा प्राप्त होथे, अउ ओकर हमन ह भोजन ग्रहण करथन। लेकिन ये सरकार ह लगातार उद्योग नीति ला बढ़ावा देत हे। 2 महीना, 3 महीना जे आटा के गुणवत्ता कम हो चुकथे, मैं ह आप ला दावा के साथ बोलत हव, आप मन गूगल सर्च करके देख लो, आटा के गुणवत्ता मात्र 7 दिन के होथे, सर्वोच्च गुणवत्ता ह। लेकिन हम 3 महीना, 4 महीना एक्सपायरी डेट वाले आटा ला खाए बर मजबूर हन, काबर कि आटा चक्की में जब हमन ह लेगथन अपन गेहूं ला, त हमला 5 रुपया, 7 रुपया किलो के दर से पिसवाए लगथे। अगर बिजली दर ला अगर कम करही, त लगातार आटा चक्की मन के संख्या बाढ़ही, हमर आटा चक्की वाले भाई मन ला ओकर जो लघु उद्योग हे, ओला चलाए में सहायता मिलही अउ हमन ला अच्छा स्वास्थ्यवर्धक पौष्टिक भोजन करे के मौका मिलही। अउ धर्म हितैषी अन कथे ये सरकार ह, केंद्र के सरकार रहे चाहे राज्य के सरकार रहे। आप ये बताओ, दिल्ली में 1200 यूनिट फ्री बिजली दुर्गा पंडाल ल दिए जात हे, धर्म के काज में आगू आए दुर्गा समिति ह कहिके दिए जात हे, त का हमर छत्तीसगढ़ में जतका दुर्गा पंडाल हे, ते मन ह का धर्म विरोधी काम करे बर दुर्गा पंडाल बनाए हे, जेमा ये मन ला बिजली कनेक्शन फ्री में नहीं दिए जात हे? अगर बिजली कनेक्शन आप ला छत्तीसगढ़ के दुर्गा पंडाल में फ्री में अगर फ्री यूनिट में बिजली नहीं दिए जात हे, तो मैं तो धर्म विरोधी बोलूँ। बिल्कुल विष्णुदेव साय जी, आप धर्म विरोधी बूता करत हो। आप लगातार कलेक्टर मन के माध्यम से, एसडीएम मन के माध्यम से सूचना जारी करवात हो कि हर दुर्गा पंडाल में बिजली कनेक्शन लेना अनिवार्य है। त का यह धर्म विरोधी बूता नो हे? जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। सबले पहिली आपके चैनल के माध्यम ले मैं पूरा प्रदेश के जनता ला अवइया नवरात्रि पाख के जबर बधाई देवत हौं। महतारी आप मन के जीवन में खुशी लेके आवय, आप मन के जीवन में समृद्धि लेके आवय। जैसे कि आज अखरा दाई के ये मंदिर में, पाटन के पावन भुइयां में आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के पदाधिकारी मन सकलाए हे। विषय हे कि छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ के भुइयां, छत्तीसगढ़ के संसाधन, छत्तीसगढ़ के जंगल, छत्तीसगढ़ के पानी, छत्तीसगढ़ के संसाधन में कोई कमी नहीं है। ओकर बावजूद भी जो यहाँ ऊर्जाधानी है छत्तीसगढ़ में, जो अन्य राज्य ले बिजली देथे, आज छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ही, छत्तीसगढ़ के आम जनता, वो बिजली के बिल के जो क्लेश है, ओकर से जूझत है। ये सरकार, भारतीय जनता पार्टी के सरकार छत्तीसगढ़ के जनता ला मुसवा समझथे, जोन प्रयोग कर करके देखथे कि हमन कतका तानाशाही करबो अउ ये मन कतका चुप रहिथे। अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के पदाधिकारी, सेनानी अउ आम जनता शांत नहीं बैठय, ओकर हर तानाशाही के माकूल जवाब दिही। यही क्रम में अवइया 23 तारीख के हिंदी भवन दुर्ग में ये राज ला, ये राज के सरकार ला चेताए बर कि चेत जाओ, हमर क्रोध ला सामना करे के हिम्मत तुहर मन के नहीं है। जेन दिन आम जनता उबल गे, वो दिन तुमन भस्म हो जाहू, स्वाहा हो जाहू। अपन ये तानाशाही नीति ला, अपन ये तानाशाही फरमान ला वापस लाओ। आम जनता ला जो बिजली के मुद्दा है, जो सरप्लस बिजली मिलना चाहिए, आज जो आप कटौती के नाम में इखर मन के साथ जो धोखेबाजी करत हो, सुधर जाओ। यदि छत्तीसगढ़िया जनता, आम जनता अपन रई में आगे तो तुहर मन के रई नहीं बाचे। अउ याद रखना, आज जो तुमन सोचत हो कि हमन तानाशाही नीति चला लेबो, 2.5 साल बाँचे हे, भूपेश सरकार भी अइसने अपन आप ला तानाशाही नीति के जो है तानाशाह समझय, हिटलर समझय। आज विष्णुदेव सरकार भी यही सोचत हे। जब भूपेश सरकार नहीं बाँचिस, त विष्णुदेव साय जी, आपके भी हिम्मत नहीं है कि आप आम जनता के सामने टक्कर ले सको। सुधर जाओ, आज भी समय है। ये जो आप तानाशाही फैसला आप लागू करे हो, एला वापस लाओ, नहीं तो सिंहासन खाली कराओ। अब जनता आवत है, अब जनता अपन मांग बर पीछू नहीं हटे। अब तुहर मन के चेचकार के तुमन ला, तुहर कॉलर ला धर के पूछही कि जेन चीज बर हम तोला चुने रहेन, आज ओखर बर हमन ला आंदोलन करे ल परत हे। एखर ले अच्छा ये सरकार नहीं चाहिए, तुम उतरव, अब छत्तीसगढ़िया मन सरकार चला लिही। जोहार छत्तीसगढ़। जोहार। बिल्कुल, आप मन देखे हो, ये तो रहिस छत्तीसगढ़िया क्रांति सेना का कुछ किहिस। और वीडियो ला देखे बर लाइक, सब्सक्राइब जरूर करो। जोहार।